presented by Mathli Express Music. खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। प्यार से यार ऐसन दिहवे सखी डोज कमर होत नइखे सोच। प्यार से यार ऐसन दिहवे सखी डोज कमर होत नइखे सोच। पिज्जा बर्गर खिया के मन मोर पनिया के हमें धले ले पहजा रे कहे हमसे मिलत रह रोज। प्यार से यार ऐसन दिहवे सखी डोज कमर होत नइखे सोच। प्यार से यार ऐसन दिहवे सखी डोज कमर होत नइखे सोच। डीजे सुमित सतीश रैना, सुमित सतीश रैना, सुमित सतीश रैना। सखी रे रतिया में मिठ रतिया में फंसा के गलिया काटी रे लेहलस। सखी रे रतिया में मिठ रतिया में फंसा के गलिया काटी रे लिहलस। बेड पर बाबे पो प्यार से यार ऐसन दिहवे सखी डोज कमर होत नइखे सोच। रे प्यार से यार ऐसन दिहवे सखी डोज कमर होत नइखे सोच। डीजे सुमित सतीश रैना, सुमित सतीश रैना, सुमित सतीश रैना। निर्दया बा बड़ी कसैया बा राइटर दीपक मासूम। निर्दया बा बड़ी कसैया बा राइटर दीपक मासूम। नहीं सही दीपाली बोझ। प्यार से यार ऐसन दिहवे सखी डोज कमर होत नइखे सोच। रे प्यार से यार ऐसन दिहवे सखी डोज कमर होत नइखे सोच। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।